जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल रोहित सूर्यवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं संगी जौहरिया छत्तीसगढ़ी नाच पार्टी बिलई डबरी वाले मन के हंसी मजाक अउ कॉमेडी से भरपूर शिक्षाप्रद जोक्कड़ गम्मत। संगवारी हो, ये जोक्कड़ गम्मत में आप मन ला बालाराम अउ राम सिंह के भरपूर कॉमेडी देखे बर मिलही। त चलाव आओ संगवारी, देखथन ये जोक्कड़ गम्मत। बोला बोला छत्तीसगढ़ महतारी की, संत समाज की, बोलो भारत माता की, बोलो गजानन स्वामी की। बोल दे ओकर चोटी मुसवा की। बेस, बेस, बेस। कैसे आवाज कम लगत हे? कैसे रे? ओए! कौन देवता के जयकारा लगा? भैया। हाँ जी, हाँ जी। मैं तोला ये सब बोलता हूँ रे। कैसे? अरे मैं बने बने देवता के मैं जयकारा लगाए। लगाए जी भैया। दुनिया में माता हे तो एक झन। कौन? भारत माता। भारत माता। जेकर एक झन बेटी, जेकर नाम हे छत्तीसगढ़ महतारी। महतारी। ए छत्तीसगढ़ महतारी में दसेला दिवाली होथे। होथे। अउ होथे तीजा पोरा। हव गा। अरे एकरे सेती तो कथे रे पगला। धान के एला धान के। भैया। ओए। मैं छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगाए। लगाए भैया। आइन भाई। हाँ। ये देवता हे। वही देवता हे। संत समाज के जयकारा लगाए हव। वहू देवता हे। आय ना? हव गा। बजरंग बली के जयकारा लगाए हव। वहू देवता हे। आय ना? हाँ जी। चोटी मुसवा हा। वहू देवता। वो कैसे देवता हो जाही? भैया। काय? वो गजानन स्वामी माइक वाला। की सवारी हे गा। कैसे जी? भैया। Hello, hello. कैसे रे? ओए। मैं तोला ये पूछता हूँ। कैसे भैया? मैं मुसवा के जयकारा लगाए हव। हाँ जी। अरे दादा, वो देवता नो हे। तब? देवता वो हरे। कौन हरे? मैं जयकारा लगाए। ऐसे? कौन? गजानन स्वामी के। हाँ। एक दंत दयावंत चार भुजा धारी। तोर मुसवा ल भूंज के खाबो, झन देबे गारी। मुसवा ल भूंज के खाबे। हाँ, ओकर मुसवा ल भूंज के खाबे। हे? ओए! अरे अइसे नहीं कहे भैया। अरे एक दंत दयावंत चार भुजा धारी। तोर मुसवा ल भूंज के खाबो, झन देबे गारी। खाली गारी। कैसे? अरे वइसे नहीं कहा रे पगला। हाँ। अरे लड्डू के भोग लगे, मूस के सवारी कथे। ऐसे है। हाँ भैया। मैं कहत हँव तोर मुसवा। अच्छा ये तो बता। कैसे? मैं तो तोला मारे हँव। हाँ जी। तंग आवत हँव। कैसे? मुसवा के जयकारा लगा। हाँ जी। ऐसे कौन सा देवता है तेन ला बता। राम सिंह। काहे? गजानंद भगवान के। ए दादा। ओह सवारी है। आय? सवारी है। अरे गजानन स्वामी के। हाँ, सवारी है तो गा। जयकारा लगाए का? लगाए ल पड़थे। अरे मैं ओला उल्टा समझत रहेंव। कैसे? एक जमीन के कोड़ने वाला। हाँ वा। अरे बोरा ल फोरने वाला। कोठी को छेदने वाला। भैया। हाँ जी। एखर जयकारा लगावत के मैं तोला तंग आत रहेंव। ऐसे। अरे जब गजानन के सवारी है, मतलब सवारी है। हाँ, हाँ। समझे का? कैसे? भैया हो जयकारा लगाए का? हाँ जी। बालाराम। ओए। ए गांव में आए। हाँ जी। ए दाई दीदी भैया बहनी मन के दर्शन ला पाए। पाए। आइन भाई। हव गा। शंकर भगवान के त्रिशूल। शंकर भगवान के त्रिशूल। अउ बजरंग बली के गदा। बजरंग बली के ददा। एती के मन दाई। एती के मन दाई। अउ ओती के मन ददा। वाह। जी हाँ। ओए। धन हमर भाग। धन हमर मन के तकदीर। ए गांव में आए हन। ए गांव में आएन। ए दाई मन के दर्शन ला पाए हन। राम सिंह। का हो गे रे? ए मन सब झन दाई हे रे। सबे झन दाई हे भैया। भैया। एक झन दाई ल देख तो बजर बट बराबर देखत हे दे। राम सिंह। का हो गे? ये अड़बड़ झन दाई हे रे। अरे करम में कमाए हन भैया। अच्छा। हव जी। भैया। हाँ। ओ दो मुंडी टूरी घलक दाई हे। मरैया। कैसे रे? ओए। अरे वो बच्चा हे दादा। अच्छा। माता कुल में जन्म लेके आए हे। आए हे। तो वो दाईच हे। दाईच हे। हव जी। राम सिंह। काय? इही जग खड़े रह। काबर? मैं दाई जग जात हूँ। ले जा। दाई वो। कैसे? दाई वो। ले बता। का? दाई वो कहत हँव गा। ले जा, जा। मम्मी वो। मरैया रोगहा। मम्मी पू पीबो दाई। हव, वो तोला दे दी। कैसे, का हो गे? अरे पागल। ओए। अभी वो बच्चा हे। कैसे? अरे अभी छोटपन हे। छोटपन हे। अरे जेन दिन ओहा बाढ़ जही। बाढ़ जही। जवान हो जही। हो जही। अपन घर दुआरी जाही। जाही भैया। अपन लइका के ओहू माँ बनही। ऐसे। अभी वो बच्चा हे। बच्चा हे। अरे वो खुद दूसर करा एक गिलास पानी मांग के पीही। ऐसे। त तैं पू पीहूँ कथस त काला पिलाही? अरे पागल, ओए! अभी वो लइका हे। लइका हे। माता कुल में जन्म लेके आए। आए हे। हमर मन के दाई हे भैया। दाई हे भैया। आए कि नहीं? हाँ, हाँ। बालाराम, हाँ। एती के मन सबे झन दाई हे। एती के मन सबो दाई हे। अउ दो मन ला देखत हस रे। कोन हे? उमन ददा हे भैया। हाँ। ये दे हे ददा। राम सिंह। काय? अड़बड़ झन दाई हे रे। हाँ भैया। अउ अड़बड़ झन ददा हे। अरे करम में कमाए हन कि तोला बतात हँव ना। अच्छा। अरे जब जब नसीब खुलही तब तब आबो। आबो। अउ ये सबे दाई ददा मन के दर्शन ला दोनों भाई मिलके पाबो। पाबो। काय? राम सिंह। हाँ। दे चश्मा वाले टूरा घलक ददा हे। कस रे? ओए! अरे जब लड़का कुल में जन्म लेके आए हे। आए हे। त हे ददा हे भैया। ददा हे। ददा हे। ददा गो। ए ददा रे। पैसा दे रे, तोर मर्डर कर दूँ। ददा ल ओइसने बोलबे? तब? अरे बइहा। कैसे? एती के ला ते दाई बोले हस। हाँ जी। एती के ला ददा बोले हस। ददा बोले हस। अरे बाप बोलना तो सहज बात हे। कैसे? निभाना कठिनाई। कठिनाई हे। भैया। ओए। अरे ददा बोले हे तोला ददा के दर्ज दे। हाँ जी। आए कि नहीं? हाँ गा। भैया। ओए। तैं ओला ए बोल। कैसे? ददा बोल, बोल डरे। बोल डरे। बाबूजी। हाँ। अरे प्यार भाषा म बोल। बोल। तो तैं का बोले हस? का बोले हँव? भैया। ओए। ए ददा रे बोलथस। ददा गो। बेकार हे। अच्छा। आवाज गए। हेलो। रात दिन खोदरई चे घर गा। ठीक चे। भैया। ओए। खाना में दार भात। हव गा। बाकी सब कचरा। कचरा। अउ देवता में दाई ददा। सब बाकी पथरा। है न भाई? हव गा। आज के बाद मतलब उल्टा शब्द मत बोलबे। नहीं बोलना हे। बालाराम। ओए। एती के मन दाई हे। एती के मन दाई हे। है न भाई? हव गा। एती के मन ददा हे। ददा हे। कस रे? ओए। ओ दे बइठे हे ओमा। ओमा। मॉनिटर बंद हे। माँ। हव जी। का बोलथे परछी में? हव जी। अरे देख माइक के पीछे में बइठे हे। बइठे हे। ओती बर भैया मन खड़े हे। खड़े, खड़े हे। ए मन कोन कोन हे बालाराम? ओ मन ल पूछे भैया। हाँ जी। ये सब खड़े हे ते मन। ते मन। इही मन तोर बहिनी के दूल्हा हे गा। काका। अरे घर घर माटी के चूल्हा हे। इही मन तोर बहिनी के दूल्हा हे। जबान संभाल के बात कर। कैसे भैया? सामने दरवाजा में लगे हे गेट। गेट। एक लाठी मारिहौं, रोगहा फूट जही तोर पेट। अरे हाँ, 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 नहीं मार भैया। कैसे रे? कैसे? तोला अइसने बोले बर मैं बोलत हौं। कैसे भैया? अरे तैं बोलथस इही मन तोर बहिनी के गोसइया हे। अच्छा। त तैं मोर का लगथस? काय दुनों भाई तान गा? त तोर नहीं होही ओ हा? या हमर ना होगे रे। अरे भैया। ओए! तैं तो मोला उल्टा सीधा जो भी बोल देथस। हाँ गा। ओला मैं समझथौं। हाँ जी। बालाराम। ओए! अरे कैसे भुलाहौं मया ल रे पगला। ये दादा। के तोर दाई हा मोरेच दाई भैया। ऐसे? हव जी। राम सिंह। काय? तोर दाई हा मोर दाई हे। हाँ, हाँ। तोर दादा मोर दादा हे। ये बात। तोर काकी मोर काकी हे। हाँ भैया। तोर मामी मोर मामी हे। अरे राम, राम, राम। तोर गोसैनीन मोर गोसैनीन। मोर गोसैनीन ला तोर गोसैनीन। अरे पागल। ओए। मोर गोसैनीन ला तोर के कथस। अच्छा। एकर बात समझ में आथे तोला? कैसे? अरे पर नारी अति सुंदरी, झन लपटाहू अंग। झन लपटाहू अंग। अउ 20 भुंजा 10 शीर्ष कट गे वही नारी के संग। काकर कटे हे? रावण के। रावण के कटे हे ना। रावण के गा। भैया। ओए। अउ तैं कथस। हाँ जी। ये दाई मन आए हे। आए हे। अपन अपन पति के नारी हे। एक दूसर के महतारी हे। हम सबके महतारी भैया। महतारी हे गा। ये गांव में आए हे। ये गांव में आए। यहाँ के मान सम्मान माने ल परही। ए समिति वाला भाई मन के। हाँ गा। भैया। हाँ जी। इकर व्यवहार। हाँ। मोला अतका आनंद लगत हे रे। आनंद लगत हे। ए अपन दिल के कोरा कागज में मैं लिख के जाहूँ बालाराम। हाँ गा। ए बगौद बस्ती के व्यवहार ला। अच्छा। हाँ जी। तोला लिखना हे त लिख। कैसे? ए गांव वाले मन के आदत व्यवहार एकदम खराब हे। काबर? हाँ? कैसे? अरे के आदमी आए हे राम सिंह? हाँ? के आदमी आए हन? हमन 14 आदमी आए हन। 14 आदमी आए हन। हाँ जी। राम सिंह गऊ वाला ल बला लेतिस। कैसे? एक ठा लाल के अद्धी निकालतिस। हाँ, हाँ। दुनों झन फूंक फूंक के पीतेन। अउ लात ताने सोतेन। अरे, ये सूते मरे आए। त कैसे? अरे दादा। हाँ। अरे, ओकर से मान सम्मान नहीं होवे रे भैया। अच्छा। आए हन ततका समय ले कतका बढ़िया खाना खिलाए। हाँ जी। पानी लाए हे। लाए हे। एक मिनट संग ले छोड़े नहीं। हाँ जी। गद्दा बिछाए हे। हव गा। अरे, जेकर खावे तेकर गावे कथे। ओकरे सेती डब्बा धर धर के जावत रहे। भैया। हो। एती आओ। कैसे? जब दोनों भाई आए हन। आए हन। गोठे बात में भुला जाबो। भुला जाबो। एन भाई। हाँ जी। ऐसे ताली बजा के जयकारा लगाओ। लगाओ। ए पिंजरा में पाप रूपी पक्षी होही। पक्षी होही। ओ भाग जही। भाग जाएगा। ए आत्मा ला शांति मिले। शांति मिले। आए के नहीं? हाँ जी। भैया। हाँ। त मैं का कथों रे? का कहे? तो दाई ददा हो। हाँ। दाई ददा हो। काय बेटा? कोन हा तोर बेटा हे? अपने दाई ददा हो कथे, कोनो चिटपोट नहीं करता, मैं ठलहा कार। हाँ। ओ। चन्ना दाई खाना देबे। राह न बेटा, पताल मिर्चा ल पीसन दे। अरे भैया, मैं ओ नाम से हाथ नहीं जोरे। तब? तुहर मन से हाथ जोड़ के प्रार्थना। बिचारा के ददा खतम हो गए हे। ले बताओ। पांच आदमी आके नारियर फोर के काम चला दहू। हाँ। झारा धर गांव भर ल नहीं खवा सके। ए दे। ओतकेच म काम ल निकाल दहू। हाँ। हाँ गा। अब काबर ते मोर ददा मरे हे। अरे एती आ, एती आ, एती आ। भैया, हाँ गा। बाप के दाई ददा मोर घर में हे। घर में हे। घर में के दाई ददा मन ला देख, राम सिंह वाला संगी जोहरिया परिवार के कतका कन बैठे। बैठे हे। अरे ओकर बर मैं हाथ नहीं जोरे हूँ। आओ। अरे पिंजरा में पाप रूपी पक्षी होही। पक्षी होही। छह चिड़िया बसे हे। आओ गा। भैया। ओए। एक बार राधा कृष्ण भगवान के नाम से जयकारा लगाबो। कैसे? ए पिंजरा ले पाप रूपी पक्षी भाग जही। भाग जाए। ए आत्मा ला शांति मिली। शांति मिले। चल जयकारा लगा। चल। कैसे? कैसे? हाथ से ताली। हाथ से ताली। और मुंह से जयकारा। राम सिंह सबके सारा। ए, ओए। कोन हाथ काकर सारा? मोर सारा। क्या बात, मतलब मैं तोर सारा। कोन आदमी के संग में आए हे तो काकर से गोठियावत हे, तेला पता हे? अरे। अरे पागल, मैं राम होथों, राम। अरे दादा रे, इही राम हे दाई हो, देख लो। भैया हो, इही राम हे। हाँ। कस भैया राम। कैसे? तोरे गोसइन ला रावण ले गे रिहिस। अरे कैसे? ओए! का मैं त्रेता के राम के बारे में बात करत हँव? अपने त कही। अरे भैया। हाँ गा। अरे तैं मानबे मोला। हाँ। त मैं तोर बर राम हँव। राम हे। जैसे लक्ष्मण जती हा। हाँ जी। रामचंद्र ला दर्ज दे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। ओही प्रकार के छोटे युवा मन ला, हाँ। अपन के बड़े भाई ला, हाँ। रामचंद्र भगवान के बराबर दर्ज सही बात भैया। मानना चाहिए। हाँ जी। मानबे तब। हाँ, हाँ, हाँ। मैं तोर लिए राम। राम होथे भैया। भैया। ओए। चल जयकारा लगा। दाई ददा हो, चलो ताली बजा के जयकारा लगाना है भगवान के नाम से। जय अगर, चलो, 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 चलो। ए गांव वाले मन बिल्कुल खराब हे का राम सिंह? अरे, अतका आदमी अगर आवाज लगातिस, गड़गड़ गड़गड़ ताली बाजत, कहीं कोई भी भगवान के नाम लेते ना, भगवान सौहात आ जातिस। आ जातिस भैया। हाँ। चलो, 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 बजाओ। बोलो, बोलो, राधा कृष्ण भगवान की। जय। राम सिंह। काय? ए गांव के मन बिल्कुल खराब हे का रे? अरे। ओ भगवान दिए हाथ दू ठन ताली बजाए बर। ताली बजाए बर। मुंह दे हे जयकारा लगाए बर। लगाए बर। कान दे हे सुने बर। सुने बर। नाक दे हे बोहाए बर। अबे, भैया, हाँ। सबके अलग-अलग काम हे। काम हे दादा। है न भाई? हाँ जी। तो जयकारा कैसे रोके हे? अगर ए दरी जय नहीं बोलाही, यहाँ जान जान गया हो है रे। अगर कोई बिचारी बिचारा मन भुला जही, भुला जही। जयकारा नहीं लगाही। नहीं लगाही। है न भाई? हाँ जी। तो जानबे कैसे? राम सिंह। काय? इहाँ सरकार रोक सके। काला? ना दरबार रोक सके। ए दादा। ना ए गांव सरपंच बने तुहू नहीं रोक सके। काला? होत बिहन हे बाहिर डहर सब जाही। कस रे रोगहा। कइसे? अरे भैया, वो संसार में सबे जाथे, सबले लगे रथे। सब जाथे ना। है न भाई? जे नहीं बोलाए रही, हाँ। ओकर अगिया होए रही। ए दे। डब्बल धरे रही। कैसे? तहल चलही। कैसे? ए पीरावत हे गा, खजुआवत हे, ए पीरावत हे गा, खजुआवत हे। पिचकुला गे रे। खजुआवत हे रोगहा। हाँ। एती आओ। कैसे? भैया। हाँ। त तैं बोल दे। हाँ। जेन कहूँ जयकारा नहीं लगाही। नहीं लगाही। अगिया होही। अगिया होही। हाँ। चलो, बोल दे राधा कृष्ण भगवान की, बोल दे श्री रामचंद्र की, जय। बोल दे भक्त हनुमान की, जय। बोल दे बालाराम बाबा की। ले, अरे सबके संग म जय जय कहत बालाराम बाबा कहे, तोरो जय बोला डरे। त का हो गे? अरे, ओए! अरे भैया। हाँ जी। राधा कृष्ण हा। भगवान हे। शंकर हा। भगवान हे। धरती माता हा। भगवान हे। बालाराम हा। उहू भगवान हे। भगवान नो हे दादा। अरे दुख के भगाने वाला। दुख के भगाने वाला। और सुख के लाने वाला। सुख के लाने वाला। अंतर्यामी ओमन भगवान हे। भगवान हे। तैं कोन अस दादा? मैं भगवान हों गा। वो कैसे? ठंडा में दाई दीदी भैया मन, बालाराम सिंह हमर गांव में आए हे। आए हे, आए। ऐसे कहिके नाक कान ला तोपे तोपे देखत हे। हाँ। हाँ, ठंडा में भोगत हे रे। मतलब तोर कारण आए हे। हाँ। वैसे नो हे। तब? हमर लइका मन आए हे। आए हे। हमन नहीं जाबो। हाँ जी। माता पिता होथन। होथन। हमर नहीं बने कहिके। हाँ गा। ए सोच के आए हे। अपन चरण ल दे हे। हाँ। हम ओकर चरण के धूल ला माथा म लगाबो। लगाबो। तबे दुनिया में हमर मन के भलाई हे। भलाई हे। बालाराम। ओए। जय बोलाए हे। हाँ जी। बड़ा खुशी लगिस तो खुशी लगिस। जयकारा। हाँ। अरे गोठियाते रहिबो तो नहीं बने। बेकार हे। ले चल, चल। भैया। हाँ। अरे। ओए। बालाराम। हाँ जी। अरे माता ऐसे चाहिए। चाहिए, चाहिए, चाहिए। अरे। ओए। अरे सर्व जीवन ला करे प्रतिपाल। प्रतिपाल, प्रतिपाल। अरे सर्व जीवन ला पालन करके, करके। अरे अपने करे। आहा। भैया। ओए। माता ऐसे चाहिए। चाहिए। बढ़ाते थोड़ा कर सुनात नहीं। हाँ, हाँ। हाँ। अउ सर्व जीवन ला पालन करके अपने करे आहार। आहार। कोन माता हरे? ए धरती माता हरे। भैया। ओए। इही धरती में आए हन। इही धरती में जन्म लेके आए हन। हाँ जी। तो माता ऐसे चाहिए सर्व जीवन करे प्रतिपाल। हाँ गा। सर्व जीवन ला पालन करके अपने करे आहार। अपने करे आहार। हाँ जी। इही माता हे भैया। माता हे भैया। अरे। ओए। अरे जब तलक है जिंदगी। जिंदगी गा। हाँ जी। अरे फुर्सत नहीं है काम से। काम से, काम से। ऐसे समय गुजारी। रखो। ओए। जब तलक है जिंदगी फुर्सत नहीं है काम से। काम से। ऐसे समय गुजारो, प्रेम रखो भगवान। भगवान से भैया। अरे। ओए। वो पंडित के सबे वाद्य मन आए हे। आए हे। वो जुड़वा भाई वाले। हाँ जी। मैं सबे झन ल आमंत्रित करत हूँ, भैया हो, आप मन मंच में आके बैठो। बैठो। भैया। ओए जी। अरे जैसे मोर से बनिस हे। हाँ गा। आइन भाई। हाँ। मैं सुनाए हूँ। सुनाए हे। ये गांव में के दाई दीदी भैया बहनी मन। हाँ जी। बालाराम। हाँ। तोरो मुँह ल ताकत हे रे पगला। हाँ। हाँ जी। ये गांव के मन जी छुट्टी नहीं का रे? कस रे? कैसे मोर मुँह ल ताकत हे दादा? चुप। ओए। अरे भैया। हाँ जी। तैं काहीं खात नहीं हे, जेन ला मांगे बर ताकही। अच्छा। अरे जैसे बनिस हे राम सिंह सुनाइस हे। हाँ, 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 हाँ। बालाराम अच्छा खासा ज्ञान के बात बताही कहिके। बताही कहिके। अरे तोरो मुँह ल ताकत हे रे भैया। ताकत हे गा। बोल दे शंकर भगवान की। जय। वाह भाई वाह। हरे गाड़ी भरेला खातू गा। तैं हा जाबे आगू आगू रे संगवारी, मैं आवत हँव पाछू रे। सुधारी गाड़ी भरेला खातू गा। तैं हा आगू आगू जाबे संगवारी, मैं आवत हँव पाछू पारे तन। तैं हा आगू आगू जाबे संगवारी, मैं आवत हँव पाछू पारे तन। ये डबल रोटी फूले रही दादा हो, एक एक हफ्ता बर फूले रही, तब पूरा चेपटाई, पूरा चेपट गे। ए, तैं समझे होबे मोला मारत हे कहिके। कैसे? अरे पागल, मैं तोला नहीं मारँव। तब? तोर गलती ल मारत हँव मैं। गलती ल मारत हे? हाँ। कैसे भैया? अरे, ओए। मैं तोला सुंदर ज्ञान के बात बताबे के। ज्ञान के बात बताबे के। कहे नहीं हँव। हाँ जी। त का टूटहा गाड़ी ले मन नहीं जानत हे? कैसे? टूटहा गाड़ी भरेल खातू। अच्छा। मैं जात हँव आगू आगू, तैं आबे पाछू। कैसे? कैसे ओकर दिन बेरा आगे हे? तुम क्या समझोगे बे जमीन के चलने वाले उल्लू के पट्ठे घुघुआ के दामाद? आहा, दादा रे, त तैं कामा चलथस दादा? मैं भुइयां म चलता हूँ बेटा। अरे, कस रे बाला? कैसे साला? तैं भुइयां अउ जमीन म का अंतर हे? यह एकेच हे कहा गा। अरे एक महीच भैया। ऐसे? हव जी। राम सिंह। काय? टूटहा रे गाड़ी भरेले खातू। ये बात? ए सांस चलत हे भैया। हाँ, हाँ। ए पिंजरा में मैना हे। हाँ। ए उड़ा जही। ए शरीर खातू के समान हो जही। अच्छा। एला लेगे बर टाटी चैली के। हाँ, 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 हाँ। ओला बनाथे। ए शरीर ला ओ खातू ला चैली में भर देथे। ए दे। चैली में भर देथे, चार आदमी गड्ढा खोने बर जाथे। हाँ भैया। मरघट में। जाथे, जाथे। जाथे कि नहीं जाए? जाथे दादा। गड्ढा बना देथे, काबर? ए शरीर ला पाटे बर। हाँ, हाँ। सगा पहुना आथे, तेकर बाद ए शरीर ला मरघट उचा के ले जाथे। ए बात। लेकर उही गड्ढा में उतार देथे। हाँ, हाँ, हाँ। अउ उही में पाट देथे। माने ल परही भैया। यही जग के बात हे। अरे। ओए। तबो ले आदमी समझे नहीं। नहीं समझे। अरे जब ये जिंदगी में हवय। हाँ जी। हाड़ मांस के तन बने। हाँ गा। सुंदर एमा खोल हे। जतके बेला श्वास चलत हे, ओतके बेला बोल हे। हाँ जी। आज ये गांव में आए हन भैया। गांव में आए हन। बड़ सुंदर, न हल्ला न गुल्ला, कुछ नहीं। हाँ जी। कई ठन गांव में ऐसे हल्ला होथे। इहाँ माइक के हल्ला होवत हे। जेकर सियान के कोई जते नहीं रहे। हाँ जी। अउ ए गांव ल देख। हाँ। बहुत सुंदर शांति। सुंदर हे शांति। ऐसने रहती तो सुखी के जिंदगी बीती। हाँ जी। अउ सियान के कहना माने कहे? तो जिंदगी के गाड़ी कैसे चलही समय? कैसे चलही? बालाराम। ओए। अरे। का होगे भैया? भैया। ओए। अरे कैसे चलाबो जी? हाँ। ए गाड़ी ला संगी। कैसे चलाबो जी नगा? चलाबो जिंदगानी। ओए! कइसे चलाबो जिनगानी ला भइया हो? कइसे चलाबो जिनगानी अरे! ला? ओए! गाँव गाँव म होवत हे अत्याचारी। हाँ गा। भइया। हाँ, हाँ। ना तो सियान के सियानी रहिस। नहीं रहिस गा। ना तो कोई चीज नहीं। हव गा। आजकल लइका मन ककरो बात ल सुनत नहीं। सुनत नहीं हे। अरे! ओए! गाँव गाँव म होवत हे अत्याचारी, संगवारी मोर, कइसे चलाबो जिनगानी। कइसे चलाबो जिनगानी ला भाई हो, कइसे चलाबो जिनगानी ला। कइसे चलाबो जिनगानी ला भाई हो, कइसे चलाबो जिनगानी। अरे, गाँव गाँव म होवत हे अत्याचारी। माटी के चोला। कइसे चलाबो जिनगानी हो, कइसे चलाबो जिनगानी। हाँ, होवत हे अत्याचारी संगवारी हो, कइसे चलाबो जिनगानी रे भाई हो, कइसे चलाबो जिनगानी। अरे! ओए! भइया! कइसे? तैं समझत होबे। हव गा। कई प्रकार के कोई चीज आथे। हव जी। तोर गांव का स्थिति हे? कइसे? हर एक गांव में एक एक से कुछ प्रॉब्लम होथे। होथे, होथे गा। भइया। ओए! कहावत में आय, कोई महान संत बोलथे। कइसे बोलथे? अपन ल जान। हव गा। पराए ल जान। पराए ल जान। पर धन पत्थर जानिए। हव गा। पर त्रिया माँ के समान। समान। इतना में हरि न मिले। तुलसीदास जहान। ए महा महा कवि मन कोई कमती भाषा में लिखे? नहीं गा, बढ़िया अच्छा लिखे। चीज लिखे। हाँ जी। तो हमन का करथन? का करथन? भइया। ओए। अरे। कइसे? अरे कोनो ल सिखो दी जुआ खेले ला, कोनो ल सिखो दी। ओए। अरे बालाराम बढ़िया कमाए ल धर ले हे। हाँ जी। अरे एक लड़का ल दारू पिया दो। सिखो दे। जुआ सिखो दो, बर्बाद हो जाए। हो जाए, हो जाए। ये सोच बहुत बेकार हे। बेकार हे भइया। अरे गुरु हम का सेती बनाए हन, हर समाज में गुरु हे। गुरु हे। त इही शिक्षा ल दे बर बनाए हे। दे बर बनाए हे। भइया। ओए। अउ जुआ खेला दीस। हाँ जी। जही जात बिगड़ गे। हाँ। बालाराम। हाँ गा। अरे। ओए। अरे गाँव के मनखे मन। अरे, ओए। गांव के मनखे मन हंसत हे संगी। संगी। जइसे बन के कंगारू। कंगारू। मतलब? हाँ जी। चार झने कोना म बइठ के, वो कोना म बइठ के। हाँ। फलाना बिगड़ गे त हंसी के। हंसी के। अउ का बात ला? हाँ गा। नइ समझय। नइ समझय। कोन मन? कोन मन? लइका मन। लइका मन। अपन अपन सियान के अगर अपन अपन दाई ददा के बात ला समझ गे। समझ गे। तो भइया, हाँ गा। भगवान ह तुरंत बात मानही। मानही गा। काबर जानथस? कइसे? भइया। हाँ। अरे कहना सियान के ब्रह्मा के लिए। भइया। ओए। अजी कहना सियान के। अरे ओए! भैया। हव गा। कहावत में आए हे। कइसे? अभी बोले हन एक ठो बात ला। हव गा। झन जाबे गंगा, झन जाव गोदावरी। हाँ जी। झन जाव साधु के कुटिया मा। कुटिया मा। दाई ददा ले बढ़ के देवता नइ हे दुनिया मा। नइ हे दुनिया मा। हव गा। भैया। ओए। त वो सियान मन के कहना ल मानते। कइसे? त बिगड़ते काबर? नइ बिगड़ते भैया। अउ आज के दुनिया में नइ रहि गे रे। हव गा। अरे। ओए। अरे नइ हे सियान के सियानी। सियानी भैया। भैया। हव गा। कइसे चलाबो जिनगी, कइसे चलाबो जिनगी। ओ, नइ रहिगे सियान के सियानी, संगी हो, कइसे चलाबो जिनगानी, ए भैया हो। हेलो। अरे, ये गाना के बाद परी ल बला। हाँ जी। भैया। ओए। अरे स्वर्ग बरोबर लागत संगी। कहाँ? अरे। ओए। अरे दुख नइ जाने। अरे। कइसे? इही धरती दाई। बड़ सुख पाए रे। अरे, इही धरती दाई के कोरा मा, धरती दाई के कोरा मा, बड़ सुख पाए रे। अरे, ओए! भैया। कइसे? आने वाली बुढ़ा। चलो, हे, हे। आओ, आओ। आओ, आओ। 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 हेलो। आओ। कन्हैया। जान के टुकड़ा चले आ। आई हो। जल्दी आ। कन्हैया बिना राधा ला। अच्छा। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना। कैसे रे? कैसे? ए काय ऐसे मिर्गिन उर्गिन आथे का? हम अपन ददा पुरखा म नहीं जानन बाबू। ता का चीज ला देख के ऐसे ऐसे करथस? कुछ नहीं होएगा। अरे पगला, ओए! कुछ बात के तोला ख्याल हे? कैसे? अरे कहीं सुनथस कि नहीं सुनस? का चीज लगा? या, तोर कान मा का चीज आइसे? वो कहा था इस तेला? हाँ, हाँ, हाँ। सुने हो? कैसे? महूँ ला दे दे आधा ला, महूँ ला दे दे आधा ला, महूँ ला। महूँ ला दे दे आधा ला, महूँ ला दे दे आधा ला, महूँ ला दे दे आधा ला। रोटी खाथे तोला आधा ल दिही। अरे ऐसे नहीं कहाथे ददा। तब? अरे मोला लगथे माई लोगिन के आवाज हे। आवाज हे। आइन भाई। आओ जी। ओइसन नहीं कहाथे भैया। तब? कन्हैया बिना राधा ला दाई। तोला बेटी। आओ, मैं तोर बेटी हूँ। अपने कहत कन्हैया बिना राधा ला दाई। अरे दादा, मैं नहीं कहत हँव, तब? ओह कहत हे। आने वाले। बने ध्यान से सुनबे। हाँ जी। कन्हैया बिना राधा ला दाई। तोला बेटी। हाँ, चल दाई, ससुरार लेगबे मोला। दार ला सोटन दे। अरे। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा। अरे, ओए! देख बालाराम। कैसे? मोला लगथे वो माई लोगिन आय। अच्छा। सुने का? भैया, ओए! कन्हैया बिना राधा ला। हाँ गा। अब कौन हिसाब से बोलत हे? आवत हे। काय? हाँ जी। एला ओ जानही। हाँ गा। समझे का? हाँ, हाँ। एकर आवाज मोला समझ में आए ते ऐसे? एक काम कर। हाँ, हाँ, हाँ। भैया। हाँ जी। तैं जा। हाँ। पता लगा के आबे। ऐसे? हाँ। कोन ए कहिके? कोन? हाँ। अगर देवी देवता होही बालाराम। होही तब? त तैं आशीर्वाद मांग ले। अच्छा। अरे भूत प्रेत शैतान कहीं होही। होही तब? भैया। ओए! अरे पीछे मुंडी करके भागत आ जाबे। भागत आ जाहूँ। जानवर होही तब वो भागत आ जाबे। हाँ जी। अउ कोई मानुष तन अगर होही। हाँ जी। त तैं ओकला देख के आबे, वो आए त आए। हाँ, हाँ, हाँ। समझे का? हाँ जी। ले जा भैया। भैया मैं जात हूँ। ले जा जल्दी। जल्दी जात हूँ फटाक से। फटाक। भैया गा। काय? अरे वो कोनो नोहय। तब? भौजी हरे। गो। गौ की? तोर भौजी हरे? हाँ जी। सही रे। सही बात हे भैया। मैं कोई दूसरा कहत रहेंव। अच्छा। बालाराम। ओए। सबके फर्ज बनथे। सबके फर्ज बनथे। तोर भौजी हरे। हाँ जी। एक काम कर। कैसे? तैं ओला सुन। हाँ। कतका दिन होगे तोर भौजी ल गे? हाँ जी, बहुत दिन होगे। आय कि नहीं? 4 ही महीना होगे। आज तोर भौजी आवत हे। आवत हे। अरे धिक्कार। ए हमर अइया दादा, भौजी रिस देखाती ते मोला रिस ल देखावत हे। तीजा पोरा कतका दिन होगे? 4 ही महीना होगे। आय कि नहीं? हाँ जी। आज अपन चेहरा लेके आवत हे। आवत हे। अरे धिक्कार। वो जइसे आय बाबू तइसे जाय। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ जी। जइसे आय तइसे जाय ल कहि दे। हाँ। मैं ओकर दांत नहीं देखंव। देख ले भइया, चार दांत हे। 10 साल डांगर चलही। अच्छा। हाँ। काबर तो बइला हे। लेग के जुड़ा म लगाहां। अच्छा। अरे पागल, ओखर मोर दाल चावल नहीं। दादा, राम सिंह, हैं? तुंहर दार चावल नहीं चुरत भइया? नहीं चुरा कहि देंव ना। नहीं चुरत हे? नहीं चुरा हे। तुंहर घर के हड़िया भोंगवा हो गे हे का गो? हड़िया भोंगवा हो गे। अपने कहा। अरे दादा, ओखर मोर नारी पुरुष के जो रिश्ते रहिस, हाँ। वो ह नहीं बने। नहीं बने। ए कहे के मतलब हे मोर। अइसे हे। समझे का? हाँ, हाँ, हाँ। तोर भौजी जइसे आय, हाँ। तइसे तैं जाय ल कहि दे। हाँ। मैं ओला राखबे नहीं करों। नहीं राखस? नहीं राख। नहीं राखस? नहीं राख। दो डोकरा बर भेज दे। काला? मोर गांव में आय। अच्छा, अच्छा। मोर दरवाजा में खड़े हे। हाँ। मोर गांव से बाहर में कोनो ल बना लिही, मोला मतलब नहीं। अभी मोर सामने में तैं होत कोन हस बोल। हाँ, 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 हाँ। एक काम कर, ओला मैं राखबे नहीं करों। राखबे नहीं करों। राखबे नहीं करों। गांव भर ला बला दो। काबर? अधिया धोधिया में दे दिही। अधिया में राखही गांव वाले। अच्छा। अरे, ओए! मैं ओला नहीं राखों कहि देंव ना, जा बोल दे। हाँ, हाँ। जल्दी बोल। हाँ, हाँ। नहीं राखों मतलब नहीं राखों। भौजी हो। आई? हाँ। ये तो हमर देवर बाबू का सारो आवत हे। ये देखो दई। भौजी हो। आई देवर बाबू। का होगे भौजी? ए दे पाँव परत हंव गा। भगवान एक मुठा लइका दे भौजी। चुप रह। कतका सुंदर मोर देवर बाबू रस्ता मिल गे भगवान कहिके। हाँ। दुनों ठन गोड़ ला छू के तोर पाँव परे हंव। त पाँव के पूजा संसार में होथे भौजी। होथे ना। होथे। त उही ला कहिती। हाँ। आनंद रह भौजी, खुशी रह कहिके, त का होती? हाँ। भगवान एक मुठा लइका दे वो कहिथा। हाँ। काला एक मुठा लइका दे हे गा, ले बता। कई झन दाई दीदी मन ला एक मुठा ल उपराहा हो गे हे। आई। हाँ। देवर बाबू। कइसे? मैं तोर बात ला मैं नहीं समझ पावत हंव। नहीं समझ सके? हाँ। ए देख भौजी। ई हाथ ला टांगे त मुठा बांध के गा। मुठा बंधा हे? हाँ। के ठन उंगली टंगे? आई पाँच ठन बाबू। पाँच झन लइका होवय केहेंव भौजी। ए दई, अति सुंदर आशीर्वाद दे बाबू ईमान से। हाँ। मैं नहीं समझ पाएंव कहाँ जात हस गा। भौजी, भैया ह तोला खिसियावत हे। काबर? दांत नहीं देखव जा, जइसे आवत तइसे जाय ल कहि दे कहत हे। मोला? हाँ। देवर बाबू, अते तोर असन माई लोगिन होतेंव ना भौजी। हाँ। मैं वो भदवाहा मुँह के ओकर चेहरा नहीं देखतेंव। मैं लइका लोग ला धरतेंव, अपन मइके खसक देतेंव। बाबू, ओए। ओ तोर मेर संदेश भेजे हे? हाँ। त महूँ ओकर घर में लुगरा चपक के नहीं आय गा। नहीं आया। सात भांवर भंवरा के लाने हे त मैं आय हंव। हाँ। मोर लइका ला दे दे। मैं एकर मुख नहीं देखंव, मैं चले जात हंव, कहि देबे। हाँ, हाँ, हाँ। कइसने कहूँ ओसने। हाँ। हाँ। भैया गो। आए। भौजी का कहत हे? चल दिस के खड़े हे रे। कोन हे? कोन हे वो तोर भौजी हे? अरे खड़े खोभियाय। कइसे? एस्टा पड़वा कस। हाँ। मोर लइका ल दे दे बाबू, मैं ओकर मुख नहीं देखंव कहत हे। पागल हो गे तैं। कइसे? लइका ओकर कइसे होही? लइका मोर होथे। कइसे? भैया। हाँ, काय? भौजी 4 महीना नहीं रहिस हे। अच्छा। तोर घर मा। अच्छा। वो गे रहिस मइके। मइके। त ओकर मइके के आवत ले एकाक ठिन होक नहीं रहिते। हव, लड़का लइका होही। अपने कहत हे। अरे वो बात नहीं कहत हंव। अब? थाना ल जाके पूछ ले। हाँ। सरपंच ला पूछ ले। पूछ ले। कोटवारी किताब म पूर्वज पहर से लिखावत आवत हे। लिखावत हे? कोन? का लिखा? खबोसवा अव्वल। राम सिंह। राम सिंह। अच्छा। हाँ। खबोसवा वाला राम सिंह। राम सिंह। अइसे। लइका काकर होइस? तोरे चे भैया। आय कि नहीं? लइका मोरे कहत हे। भौजी हो। आई आगे देवर बाबू। भैया का कहत हे? हाँ। जा कोतवाली डायरी थाना कचहरी में देख ले। हाँ। खबोसवा वल्द राम सिंह कहत हे। हाँ। हाँ। बाबू। ओए। लइका के महतारी मैं हरंव, 10 महीना ओदरा म छुपा के जनम देंव। हाँ। 5 दिन ला छिवारी म सोएंव। 5 दिन ला सोए रहे भौजी। चुप रह। अलथे कलथे नहीं आज का हो? देवर बाबू। ओए। 5 दिन ला छिवारी म सोएंव, एकर मतलब ये नहीं, इतने दिन रात सोए रहंव। हाँ, हाँ, हाँ। कोनो समय उठ के बइठंव, कोनो समय एती तेती टुहुल टहल करंव। करत रहे। 5 दिन ह बीत गे गा। 5 दिन ह बीत गे। 5 दिन ला विश्वास नहीं करबे बाबू, मैं गरमे गरम पानी पीएंव गा। दादा, ये दादा, ओकरे सेती तोर मुंह केच केच आ गे रिहिस भौजी। काय करबे बाबू, अब्बड़ गर्मी करे गा। गर्मी म गर्मी। फिर सोट डूढ़ी खवई हे गा। खवई हे। त कतका दुख ला मैं पाएंव। हाँ, भारी दुख पाए भौजी। त लइका मोर नहीं होइस गा। तोरे चे भौजी लइका ह, जब ओतका दुख पाए ह त। बाबू, ओए! मैं आए हंव फालतू नइ आय हंव। हाँ। मोर लइका ला लेग लेहंव, तभे मैं वापस आहंव गा। हाँ, हाँ, हाँ। जा तैं कहि दे आवत भैया गो। काय? भौजी, 5 दिन ला गरम पानी ल पियेंव। सहज बात। 5 दिन ला खटिया म सोयेंव। अच्छा। यहाँ जन जन सोंठ पिपरा सोंठ पिपरा ल खाइस। हाँ। गर्मी बते भारी मुँह केच-केच। अच्छा। अरे ओमा काजू डले रहिस। अच्छा। किसमिस डले रहिस। दादा रे। गुड़ नरियर डले रहिस। नरियर डले। अरे वो महर महर ममहावत रहिस रे पागल। ममहावत रहिस हे, भौजी खात रहिस त मोर सुगंध ला पावत रहेंव। हाँ, वो बहाना मारत हे। त सुगंध ला पावत हल मोर लार बोहा जाय। मार। अरे वो लइका ल सर्दी मत धरे कहिके सोंठ पिपरा दवई ल खाय। हाँ? अरे वही लइका ल सर्दी मत धरे। अरे दादा। वही लइका ल डब्बा निमुनिया मत होवय कहिके। डब्बा निमुनिया? तोर भौजी ल मैं खटिया म। हाँ। खटिया ल उतरन नइ देत रहेंव जमीन म। खटिया। अतेक अतेक मिर्चा के चटनी ल पीस के मैं खात रहेंव। अरे दादा। ओ लइका ल सर्दी मत धरे कहिके। हव गा। लइका काकर होइस? मझनिया के बेर चार बेर जावय। लइका काकर होइस रे? भैया, ओतेक तकलीफ पाय हे त लइका तो। लइका मोरे। हाँ जी। तोर भौजी जइसे आय तइसे जाय। ए, लइका ऊपर हाथ मत लगाबे, बता देथंव। कोन हे? तैं। मैं आय हंव त अइसने फालतू नइ आय हंव। अरे। मोर लइका ला दे दे, तहन मैं तोर सकल नइ देखंव, तोर दुवारी म नइ रहंव। लइका ल उठा के तैं देख तो। कोन हे? मैं ये अभी मोर लइका ल धर के जात हंव, देखत रह। चल बेटा, जाबो, तोर ममा घर जाबो। कहीं नइ कराबे, खड़ा भर। चल रे। ए मोला नइ राखंव कहत बेटा, त तोर ममा घर रहिबो रे, मुआ ला काट लेबो बेटा। कहाँ जाबे? तोला मैं पोस लेहंव, चल बेटा, चल। लइका मोरे। काबर? लइका मोरे हो। लइका मोरे। मोर लइका दे ले ले हो। का मोर लइका दे? चल बेटा। राहत रहा, रहा गो। भौजी। काय? तहूँ गोरिया दिखत हस। हाँ। भैया गो। हाँ। तहूँ गोरिया दिखत हस। हाँ, हाँ। भौजी। काय? ए लइका तोर नो हे। हाँ। भैया। काय? ए लइका तोर नो हे। तब काखर ए? ए लइका मोरे। अब नइ लागे ला, वो कइसे कहा? मोरो नो हे, मोरो नो हे, मोरो नो हे। चुप। अरे दादा, हाँ। जब एकर महतारी बाप हम सामने में बइठ खड़े हन, सामने में, हाँ। त लइका तोर कइसे हो जही? तोरो कस मुँह नइ हे। ता? भौजी कस घलक मुँह नइ हे। तब? ए टूरा के मुँह मोरे कसन हे। कस रे? ओए! अरे ऊपर वाले गढ़ब के। हाँ जी। लइका मोरे। हाँ। हाँ। लइका तोर नो हे। तब? लइका तोर नो हे भौजी। हाँ। लइका मोरो नो हे। तब काखर ए? ये पूरा सार्वजनिक गांव भर के। ए टूरा, आओ छोड़। हाँ, कइसे वो लइका गांव भर के होही? भैया। काय? अरे छोटे से बड़े होथे। छोटे से बड़े माँ बाप कर देथे। होथे ना। नौजवान हो जाथे। हो जाथे। त शादी बर लइका खोजे ल जाथे। जाथे। लइका देख डरथे, पसंद कर डरथे। तय हो गे। तय हो गे। गांव के चार सियान आथे। आथे। सियान बिना काम नइ होवय। नइ होवय भैया। त ए दे दिही लइका आय गा। सगा मन आय हे। सगा मन आय हे। हाँ। ए लइका ल तुंहर कोरा म डारत हन, अपन लइका समझ के चला। अरे सगा मन आय हे। आय हे। देना लेना तुंहर ऊपर। देना लेना तुंहर ऊपर। लइका ला। लइका ला। बस्ती के। बस्ती के। हाँ। हवाले कर देथे। कोरा म डाल देथे। कोरा म डाल देथे। अच्छा। वो लइका बस्ती के होइस कि नइ होइस? वाजिब बात हे बाला। वाजिब बात हे जी, कहा। सही बात हे रे। अरे हमर बाप के लइका हे। हाँ जी। अउ बस्ती वाले के धरम के लइका हे। भैया, ओए। सियान बिना ध्यान नइ होवय। नइ होवय। है न भाई? सियान हो, कम से कम पूछ ले करव। हाँ जी। झगड़ा मत होय कर। भैया, ओए। तोर भौजी ल तैं समझा दे। हाँ जी। सुने? हाँ। एकर बिना महूँ नइ रहे सकंव रे। अच्छा। भौजी। काय बाबू? आज से अइसने गलती मत करबे, तुरंत तत्काल आ जाबे। ले, काही नइ होय बाबू। ले चला। मैं ये दे, आज के बाद ये दुआरी ला बाहिर पाँव नइ रखंव गा। हाँ, नइ रखच ना? हाँ। अरे चलाओ जल्दी। आओ, आओ, जल्दी आओ, जल्दी। आई, कन्हैया बिना राधा ला। कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला, कन्हैया बिना राधा ला। सुनत हस? ए, लहरा ले। वृंदावन की रास ले नाच के आय रहिसे। कौन? हाय कन्हैया, हाय कन्हैया। अच्छा। राधा के मन म बसे रहिसे वो। कन्हैया नइ देखय तब। कन्हैया ला एक नजर नइ देखय, ओकर ना ओला अन्न सुहावय, ना पानी सुहावय। वाजिब बात। रात दिन ओकर चिंता म बूड़े रहय वो। हाँ, हाँ। जइसे तैं मोला नइ देखत, त दिन भर खाय नइ रहे। आयो। हाँ। अउ कछु नइ सुहावय। ए दे। अउ, अच्छा। नइ तो आवय। ये बात। कन्हैया बिना राधा। नइ तो आवय। राधा ला बलावे ना। हाँ, बंसी ला बजा के कन्हैया राधा ला बलावे। कन्हैया नहीं दिखे राधा ला त काय करे वो? कैसे? कदम के पेड़ में बैठी रहय। हाँ, अउ बंसी ला बजावत रहय। अच्छा। बंसी की धुन सुन के राधा, हाँ, दौड़े चले आवे जमुना के तट में। कैसे? आई नींदी नहीं तो आवे वो। बात लहरा ले रे। काहे नहीं सुहावय दादा। कन्हैया बिना राधा नहीं तो आवय ओ, आवय कन्हैया बिना राधा। आई अति सुंदर लागिस हे मोला ओ। अति सुंदर का हो? आई अनजानी राजा के गोठिया। आई पास में बुला के मया वाले मयारू। लहरा ले। 20 रुपया के देवैया। अच्छा, कोने दिस हे पैसा? ओला तो नहीं बताइस ओ। अच्छा। हाँ। 4 महीना मइके जाके बहुत बढ़ गे हच ना। काय करव? जब नाव ले नहीं बताइस हे पैसा। दाई, तोर बाप रे हो, झन मार ओ। नहीं बाचव दाई। झन मार स्वामी, मोला झन मार ओ। कतका पर्रावत हे ओ दाई। काय पर्रावत हो भौजी? निसर भी नहीं तो खड़े खड़े देखत हे ते। चल तो भौजी ल मारत हे ते कनी छोड़ा दव तक नहीं कह सकत गा। भौजी? काय? तोला मारत हे? ईमान से बाबू अति मारिस हवय गा। एक साल ला मारत हे, झन मार जोड़ी हुलू हुलू ओ कहाथे। ले बताए का तरीका। मारत हे मोला। कस बाबू? कैसे? तोर सामने एक बात हे। हाँ। तोर भैया मोला कुदा कुदा के मारत हे। अच्छा। एक कनी छोड़ा देते, त मोरो मन ह मार जातिस, मोर देवर बाबू छोड़ावत भगवान। भौजी ल कार मारत भैया के छोड़ाय ल गे त मोला पर गे वो। आय? मोला परे हे चार चमेटा। ले बताओ। हाँ। मैं कहत हँव मोला मारत हे दई के, के कर तू मारत हा? ये कहत मोला मार दी के। कैसे रे? देख तू। पैसा काबर लाए हस? स्वामी। हाँ। पैसा काबर लाए हस कहिथच ओ? अच्छा। मैं यदि बिहान हे ला जानत हस, मैं पूजा पाठ करे जात हँव तेला। हाँ, हाँ। राधा कृष्णा के मंदिर जात रहेंव, पूजा करिहाँ कहिके। त रस्ता म भैया मिल गे, महूँ जात रहेंव नोनी, लेकिन मोर जरूरी काम आ गे। हाँ, त मैं नहीं जा सकत हँव। ए ले 20 रुपया लेके जा, दुकान सामने म परही, एक ठन नारियल के फल ले लेबे अउ राधा कृष्णा के मंदिर म चढ़ाबे कहिके दे हँव। अरे, मंदिर म चढ़ाए बर दे हो? आया नहीं, मोला खाई खाए बर दे। मैं तोला सोचे समझेंव, हाँ। मार पारे रे मोर गड़ा सक्का। अरे हथोर राम सिंह के चक्कर। कोन ह राम सिंह के चक्कर परे हे? तोला का मतलब हे? काय? अरे दादा, हाँ। कोई भी पति अपन पत्नी ल मारथे। मारथे। अरे मारे बर तो मार ली। मार ली। तोला प्यार से कम से कम समझाए ला जाना रे। जाने रे। मैं तोर भौजी ला हाँ गा। एकदम से मनावत रहेंव। कैसे? अउ तैं बीच म आके आ गे हो। बाधा मत परे गा। हाँ जी। देख राजकुमारी। हाँ। काया? अगर कोई आदमी मंदिर में नरियर बर पैसा दे हे, हाँ। देखने वाला का समझही? राम सिंह के औरत ला कोने तेन ह पैसा दिस हे। अरे पगली, अच्छा। दुनिया म मोर बदनाम हो जही। हाँ। आज के बाद मैं तोला एक शपथ देत हूँ, हाँ। तैं पैसा बिल्कुल नहीं लेवँव काकरो हाथ के वो। अरे। काया? ई बही वो। संग जनम संग छूटे नहीं, तोर संग हवय मोला भारी पिरिया। अब जावव, नइ बाढ़व रे राम सिंह। नहीं तो डांके ल हमन नइ बाढ़बो। कइसे? जइसे मैं नहाक गे हंव। अइसे? तुमन नइ बाढ़व। नइ बाढ़व। हाँ, हाँ। तोला कोन बलाथे हमर घर डहर में? अइसे तुंहर पारा कुधरइल्हा परथे गा। अइसे? ओ। अरे। ले ओ, ये दौड़ दौड़ के आवत रहिथे, एकर बर चाय बनाए हवं, एला देवत हंव। अइसे? ए राजा गा, मैं का